तकलीफ़ आहे, मदद कयो। असांजी इल्तिजा न्याणी बचाई वञे, असां हाणे पूरा थी विया सफ़ा का शइ न रहियो। मां पिनी करे डायलिसिस कराईंदो आहियां हुनजी। मीरपुर माथेले लगे ॻोठ वली मोहम्मद कोराई जे रहवासी मिस्कीन पोरियत मेहरबान मेंगवाड़ जी 8 वरियन जी नौजवान न्याणी कविता मेंगवाड़ गुर्दन जी बीमारी में मुब्तला आहे। संदसि वारसन न्याणी जे इलाज लाइ वसवारन खां सहायता जी अपील कई आहे। मूंखे गुर्दन जी तकलीफ़ आहे, हिते सूरत साह खे तकलीफ़ बि आहे, असांजी मदद कयो। मुतासिर न्याणी जे वारसन ॿुधायो त कविता जी हफ़्ते में 3 भेरा सफ़र अस्पताल मां डायलिसिस थींदी आहे। अल्लाह ताला विकड़े कविता जो इलाज कराईंदा पिया अचूं, पर हाणे पैसा न आहिनि। असांजी इल्तिजा न्याणी बचाई वञे, असां वटि जेको हुयो सभु कुझु लाहे हाणे का शइ न रहियो आहे। ग़रीब आहियूं, असांजी वस वारा असांजा जेके आहिनि खान वॾेरा असांजा डीसो साहिबु असांजी मदद कनि। असांजी डॉक्टरनि असांखे चयो आहे इस्लामाबाद इन्हनि जो गुर्दो चेंज थींदो। असां घर जा भाती सॼियूं टेस्टां कराए वेठा, कंहिंजो नथो लॻे। असांजो मुतालबो आहे नंढड़ी असांजी हयाती बचाई वञे हुननि जी। डायलिसिस जे लाइ बि परेशान थींदो आहे, मां पिनी करे डायलिसिस कराईंदो आहियां हुनजी। जेको अज़ीज़ हुया मुंहिंजा, जेको हेल्प थी सघे हुननि वीचारनि कई। हाणे मां डायलिसिस जे लाइ बि वॾो परेशान थींदो आहियां। डॉक्टर चवनि था त अंदाज़ो 30-35 लख तव्हांजो अंदाज़ो ख़र्चु लॻी वेंदो। असां वियासीं, असांजे फैमिली में कंहिंजो बि न मैच थियो, त ॿुधो था त इस्लामाबाद में असांजो कमु थी वेंदो, पर असां वटि त इस्लामाबाद वञण त ठहियो, असां किराए जा ई पैसा न जेको हुते वञी पुॼूं। हुननि चयो त घोटकी जी इंतज़ामिया हुकूमत ऐं वसवारनि खे अपील आहे त माली सहायता करे न्याणीअ जी हयाती बचाई वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk